हेलो गाइस, तो स्वागत है थारा एक और नया व्लॉग में। आज हमने जाणा था भिवानी और या देख लो, प्रीशा कती उठण नी लाग री। 6 बजे की ट्रेन थी, या फेर भी टसक मसक लाग री है करण। फेर थोड़ी उठी, फेर मेरे चिपट गई उल्टी, फेर मन्ने या बिठा ए दी, मखा बैठ जा, तेरी थोड़ी बहुत नींद खुलेगी, आलकस खुलेगा। फेर भाई या उठ गई तो इसती मैं थोड़ा प्यार सा करया। फेर भाई हम सारे त्यार त्यूर होके चल दिए स्टेशन की तरफ, क्योंकि म्हारी ट्रेन थी 6 बजे की। तो भाई हम चाल पड़े स्टेशन कानी, हमने बुकिंग वगैरह तो करवा राखी थी ऑनलाइन। हम सारे पहुंच गए भाई। ये देख लो, पति देव जी हैं पीछे, मैं और मम्मी और प्रीशा चालण लाग रहे हां। फेर भाई इसती स्टेशन पर जाके इसती इसके पापा ने दुआए बिस्किट, या इसने देख लो बिस्किट लेके कितनी राजी हो रही है। इतनी देर में आ गई थी भाई म्हारी ट्रेन, हम जिसमें जाण आले थे। अब भाई म्हारी ट्रेन है, हम चल दिए। फेर हमने म्हारा डब्बा डब्बा सीट साट टोही। फेर भाई या देख लो प्रीशा बैठ गई, देखण लागी, आज तो क्यां में बिठा दी घर आळां ने। तो भाई या देख की जंगले में खिड़कियां में तो लागी देखण, ए करण, ओ करण। फेर भाई हमने दोनों माँ बेटी देख लो कुकर देखण लाग रही हां, स्टेशन ते चाल पड़ी थी। फेर राह में फाटक लाग रहा था, तो देखो ये फाटक पर लोग कुकर वेट करण लाग रहे हैं, कुयां खुलेगा। फेर भाई स्पीड इसकी जमा तेज होगी, जमा नू मजा आ गया था। प्रीशा जमा राजी हो रही थी, अक बैठे आज तो सही मस्त राइड मिल रही है। ये देख लो मस्त हवा लागे थी, मस्त मजे आ रहे थे। माँ बेटी पूरा एंजॉय करते हुए जावां थे भाई, जमा कसुत्ता मजा आ रहा था। यो देख लो भाई, खेतां का सीन है थोड़ा बहुत। या देख लो कुकर चिड़चिड़ी सी हो रही थी, नू कह मेरे ती फोन दे दे, मेरे ती फोन दे दे, इन खटक्यां में आंगली घालै थी, कोई किसे तरह करे। फेर भाई बीच में मम्मी का फोन आ गया, तो भाई मम्मी ते बात करी, मखा चाल पड़े हां, दाऊ उठ लिए थे सवेरे बखत तै, चाल पड़े। फेर भाई अपणे पापा गैल खेलण लागी। फेर पापा गैल खेलण के बाद मेरे धोरै आगी अर पीछे बार बार है ना बड्ड बड्ड मारै सिर अर रोवै, फेर मारै अर फेर रोवै। मखा मारै ही तो तेरै ए दर्द होगा, क्यूं मारै है? फेर या अपणे पापा साथ भाई बिस्किट खोलण लागी, खाण लागी। मखा खा ले थोड़ी बहुत। इतनी देर में पहुंच गए भाई हिसार। हिसार आके हमने थोड़ा बहुत नाश्ता पाणी करया, थोड़े पराठे वराठे खाए। यो कबूतर था भाई, इसकी एक टांग टूट रही थी। फेर भाई हिसार ते ट्रेन चल पड़ी। या देख लो कुकर देखण लाग रही है, धीरे धीरे चालै है तो जमा मस्त मजे आ रहे थे छोरी नै। मैं इसकी गालां छेड़ूं थी, इसनै हंसाऊं थी, पर या तो ठुस्सा सा मुंह बणा के बैठी रही। ये देख लो आड़ै सी है ना कबूतरां ते दाणे दूणे के राखे, बहुते घणे कबूतर थे, बहुते घणे। फेर भाई हम पहुंचण आले हो गए तो इसका पापा इसने बिलो रहा था, या कती नी रुक रही थी ट्रेन में, जमा नू नचा राखे थे हम। खेतां के साइड में भाई इतना पाणी भरया था, इतना पाणी भरया था, बाड़ी के, गेहूं के किल्ले, धानां के नू भरे खड़े थे। या एक छोरी बैठ गई थी इसकी सीट पर, तो भाई इसकी घड़ी या देखण लाग गई, या चैन छेड़ण लाग गई इसकी। फेर मन्ने इसती मेरी घड़ी दी, मखा ले घड़ी गेल्यां खेल ले, तो टाइम पास हो जाएगा। फाइनली भाई हम पहुंच गए थे भ्याणी। या भ्याणी पहुंच्यां पाछै हमने ऑटो रिक्शा ली घर खातर। या देख लो प्रीशा कुकर देखै, इस आंटी ने भींच दी थी मेरी बेटी। फेर हमने भाई मिठाई ली, मिठाई पैक करवा के भाई हम चल दिए घर की तरफ। घर नै आण दिए भाई स्नोई मिली, या स्नोई देखियो कुकर चिपटैगी, सारां कै मेरे तै मिलो पहलां, फेर ए भीतर जाण दूंगी थामनै। तो भाई इसने सारां ती राम राम श्याम श्याम करी। भीतर आए तो देख्या भाई मौसी प्रभा मेरे खातर बणाण लाग रही स्पेशल चूरमा, मन्नै गुड़ का चूरमा बहुत पसंद है। फेर ये सारे स्नोई ती खुआण लागे, प्रीशा खिलाण लागी। ये देखो पति देव जी इसने खिलाण लाग रहे हैं, ये मानवी है, ये दोनों भाण भाई इसती छेड़ण लाग रहे हैं। या भी पूरी कुचमाद कर दे है, इन गैल डटै कोनी। फेर हम चल दिए मार्केट खातर भाई, थोड़ी शॉपिंग करी। ये मेरे मम्मी पापा हैं, मतलब प्रीशा के नाना नानी। हम सारां ने भाई थोड़ी शॉपिंग करी, कुछ सामान लेणा था तो लिया भाई। फेर या अपणे इन गैल खेलण लागी। फेर भाई मम्मी ने करी म्हारी मान तान, तो भाई प्रीशा ती दे दिए मम्मी ने 100 रुपये। तो भाई या तो लेके जमा देण का नाम ही कोनी लेवै, नू कह ले देओ ना, उल्टे दे दो और दे दो, ये ना देऊं मैं, दिया ना करूं, लिया पाछे एक बै। तो भाई सारां की मान तान करी, इनती अलविदा करके हम आगे भाई अपणी भाण धोरै। फेर मैं मिली मेरी भाण तै, ये भाण के भाई बच्चे हैं, एक बड़ा लड़का है, एक छोटी गुड़िया है, प्रीशा तै 3 महीने बड़ी। तो भाई इनतै मिले, इनतै मिल के दिल खुश हो गया। ये दोनों भाण आपस में कुची पुची करण लाग रही थी। अर यो मेरा लाडला बेटा पोपट लाल खड़्या था, ईयर मफ्स घाल के भाई। या फेर अपणे मौसा जी धोरै चली गई। ये देखो भाई, जाड्यां की चीज गर्मियां में पहरी हांडै है। फेर ये भाई दोनों आपस में मिलवाई तो थोड़ी ही ये बोली चूं चा चूं चा करी ने, थोड़ी सी आपस में देख के राजी होगी। बाळक नै बाळक देख के राजी हो जाया करै। मखा थोड़ी ही खेल लो भाई। फेर भाई हम थोड़े खेल खाल के आगे भाई घर की तरफ। घर नै आण दिए भाई प्रीशा थोड़ी ही मस्ती करण लागी। इतनी देर में प्रीशा ती खिलाण आगे भाई मौसी अर मानवी, आपकी बुआ ने गोदी ठा ली। गोदी ठाए बाद इसने तो चश्मा चाहिए, मैडम चश्मा पकड़ लिया, चश्मा की तो बैरण है असली। फेर भाई ये सब चालण की तैयारी करण लागे, तो भाई मौसी जी ती टाटा बाय बाय बोल के हम सोचे, मखा चलो बाय कर द्यां, हमने भी जाणा है। तो भाई इनती बाय करी, पर ये जाण का नाम ही ना ले रही थी। बाय कर दे अर गाड़ी ने कोनी चलावै, बाय कर दे अर गाड़ी ने कोनी चलावै। तो भाई मखा मौसी जी बैठ जाओ या जब्बे चलाओगे आप, चालोगे जद। फिर भाई इनती अलविदा करके हम भी चलण की तैयारी करी। तो भाई मामा जी हमने छोड़ के स्टेशन पर आण लाग गे। तो या देख लो भाई, मामा जी के साथ हम स्टेशन पर जाण लाग रहे थे। मैं और प्रीशा और मम्मी पीछे बैठे थे, पति देव और मामा जी आगे बैठे थे। हम पहुंच गए भाई स्टेशन। स्टेशन आण के पाछे भाई हमने देख्या कि ट्रेन आधा पौणा घंटा लेट है। तो भाई हमने इन्ने उन्ने हांड के टाइम पास करया। या देख लो कुकर खेलण लाग रही है। इतनी देर में भाई म्हारी ट्रेन आ गई। तो देख लो या ट्रेन है पूरी आधा पौणा घंटा लेट थी। तो भाई हमने मसा टाइम पास करया, या बहुते लंबी ट्रेन थी। फिर हम बैठ गए ट्रेन में। या देख लो प्रीशा कुकर खेलण लाग रही है, ऊपर तै मन्ने देखण लाग रही है। और भाई फाइनली हम थक हार के पहुंच गए थे घरां। घरां आके भाई यो इसकी बुआ ने गिफ्ट दिया था, यो खोल्या। तो भाई आज का व्लॉग तमने पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो।